बटे के ड्यूटी अभी लगे हे आंगनबाड़ी में। आंगनबाड़ी में अभी खाना बनाही छोटे छोटे लइका मन बर। का हे, माँ ह अभी काम करत हे घर के, तो एकर ड्यूटी लगे हे। तो हमन जात हन अभी आंगनबाड़ी। का का सब्जी बने हे पता नहीं। आंगनबाड़ी में ये ह पढ़ाई करथे, अभी छोटे छोटे लइका मन संग पढ़थे। अभी उमर ही का होए हे एकर, है ना? नहीं लता? ये ना अभी का हे, पोलियो पियाए बर लेगना रहिस हे ना। दिमाग तो हे नहीं, छोटे लइका के दिमाग नहीं रहे, उसने ही लइका हरे। अब एला इंतजार हवे कब पोलियो पियाही बोल के, तब जाके दिमाग बढ़ही। पोरा खेले बर अभी साड़ी वाड़ी पहने के तैयारी करत हे संगवारी हो, पोरा खेलना हे बोल के। का हे, यह पोरा एती एकन अच्छा ढंग से मानथे ना पोरा के तिहार, अउ हमर देवभोग एरिया में एकन उतना धूमधाम से नहीं करें। आंगनबाड़ी के तरफ। ये है आंगनबाड़ी, ये ह मैडम के कक्ष हरे, यहाँ लोग लइका मन खेलथे। यहाँ अक्षर के ज्ञान, 1 से 100 तक की गिनती, ABCD, ये सब पूरा डिटेल यहाँ में दे हे। बच्चा मन खेलथे, वही में नाप करे हरे, कतका हाइट हवे, का हरे बोल के। अपन हाइट नाप तो। न, जाना, जाना, खड़े हो जाना। ये देख लो संगवारी हो, बुटकी के हाइट 59 सेंटीमीटर एकर, अउ 59, 60 सेंटीमीटर बस हवे यह, अउ ज़्यादा नहीं है एकर हाइट। अपन देखे होही, ये दे छोटे छोटे लइका मन के संगवारी हो, गाँव में बहुत अच्छा सुविधा से करे हैं। यहाँ देखो ना, छोटे छोटे लइका मन के खेले बर पूरा खिलौना भरे हे, दर्पण हे छोटे छोटे लइका बर। क्या कतका इंच हरे ये ह? 5 फीट से कुछ कम हेवे, दिखत होही आप मन ला। तो बढ़िया है यहाँ के आंगनबाड़ी। तो संगवारी हो, यहाँ आंगनबाड़ी में रहन देव। तो संगवारी हो, यहाँ आंगनबाड़ी में खाना वाना बनान देव। हम जाथन अब, काहे हमर संगवारी एक झन आहे, तो ला गरियाबंद छोड़े जाए लागी। बस से वहाँ जाही। बस ज़्यादा कुछ नहीं आए भाई, हमन नवा नवा वीडियो बनात हन यूट्यूब के। अरे, ये देखा ना, ये है ना। नवा नवा वीडियो बनात हन संगवारी हो मैं हा, तो उतना ढंग से तो बोले बर नहीं आए, ना वीडियो एडिटिंग करे बर नहीं आए, ना कुछ नहीं आए। तो बस जैसने शूटिंग चलथे उसने ही डाल देथन हमन। काइनमास्टर जिंदाबाद। अउ मैं जो होथे होथे देखो ना संगवारी हो, कैसे गोठियात हूँ तो हाँसत हे। मोला ढंग से आए नहीं छत्तीसगढ़ी गोठिया बर, तो देखत हे भकर भकर का करही। बस संगवारी हो, आप मन बने रहो, ओके लिए बहुत बहुत धन्यवाद। अउ तो बता कुछ, अनार के आम के एके अक्षर होथे, बता। ये बेइज्जती अब करे। नहीं, सही बता। कत्ता बढ़िया से। आना ना, बैठ, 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 वो नहीं। काम नहीं। तो संगवारी हो, अभी एकन अउ गोठियाबो हमन। अभी भी नहीं देखत हन। आप मन थोड़ा सा और देख लो हमर वीडियो ला, अगर बोर लगत होही तो अब तुम्हार मर्जी हरे भाई, अब जबरदस्ती तो नहीं कर सकते। हाँ, नहीं करे, करे, एक ना पूछो रे। ये रसोई। तो संगवारी हो, का है, हमन आज जल्दी थोड़ा सो के उठे हन, बड़ा भजिया बनाना रहिस हे घर में, तो ढंग के दिखत नहीं है, नहा धोए तो हन नहीं। अभी का है, 8-9 बजत हे और जल्दी आना पड़िस आज आंगनबाड़ी, का है, जल्दी जल्दी बनाना रहथे एती, का बोलथे, गर्भवती महिला मन ला और लइका धरी महिला, का कहथे ओला, लइका होथे तो महिला मन, शिशुवती। हाँ, शिशुवती महिला मन ला भी खाना दे बर पड़थे, तो बहुत झन ला देना पड़थे, गाँव में बहुत झन आथे, तो ओकर बर पहले, का बोलथे, आग वाग जला दे रही, तो माँ हा घर के काम करत हे, अही वो तुरंत बना लेही। तो संगवारी हो, एदे मैं ला एक ठन सवाल पूछथों, काहे आंगनबाड़ी में पढ़ाए बर आथे कि पढ़े बर आथे, तो पता चल जाही। चल बता ना, अनार के आम के एके अक्षर होथे, बता। 52। अनार के अ और आम के आ के अक्षर होथे? दो। सही बता। देख, शुरू से मैं बता रहा हूँ। ये वहीं पे देख के, देखो संगवारी हो, अक्षर ज्ञान आप मन ला दिखत होही, तो लिखा है। हाँ, ये रहा बोला था। जा, अनार के आम क्या क्या अक्षर होथे, बता। मोला पूरा कंफ्यूजन ही है। नहीं, वही ला तो बता। अनार के क्वेश्चन ठीक से कर पहले। अनार के अ, आम के आ, के अक्षर होथे? माने मोला। आना, बता ना, आना। अनार के आ, आम के आ। हाँ, के अक्षर होथे? के अक्षर होथे? बता ना, बता ना। देखो संगवारी हो, इतना इजी क्वेश्चन पूछे हों भाई, कोई भी छोटे लइका भी जवाब दे देही, लेकिन यहाँ डर के भागत हे। ले ना, आना, अगर हिम्मत हे तो आबे। चल, मान जाहूँ। ले ना, आना, आना। मन ला, आना। आना। तो अउ एक ठन अगला क्वेश्चन पूछथों तोला। अनार के आ, आम के आ दू अक्षर होथे, जेन ला तो तें बता नहीं पास। मैं तो बता पाया हूँ। कहाँ बताया? तो नहीं मैं बताया हूँ। नहीं जाना बोला। फिर नहीं सुने यार। हाँ, अच्छा, उस समय में वीडियो रिकॉर्ड नहीं हो पात रहिसे ना। का है, ये ना मध्यान्ह भोजन के लालच में आए संगवारी हो स्कूल, अउ खाना तो मिलना है, आके सोवत रहे अउ खात रहे। तो एक ठन ये बता, मैं अगला क्वेश्चन पूछत हूँ, अउ गिनती हवे, ठीक है? 1 से लेकर 100 तक कितना अक्षर होथे पूरा? कितना? अक्षर है कि वो ये वाले? हाँ गा, कितना होथे? 1 से लेकर 100 तक के गिनती गिनबे तो के ठन डब्बा बनही? अगर डब्बा डब्बा बना के अगर ते लिखबे, ठीक है, तो के ठन डब्बा बनही? देखो संगवारी हो, इसने पढ़ाई करे हे, आप मन देख लो ने, एक ठन एकदम सिंपल क्वेश्चन पूछे हों, जेकर जवाब दे बर ओला सोचना पड़थे। काहे गिनती आगू डहार लिखवाए संगवारी, दिखत होही आप मन ला, वही चीज 1 से 100। 1 से 100 तक के लिए कितना डब्बा बनाना पड़ही हमन ला? अगर एक डब्बा में एक एक ठन ऐसे लिखत जाओ तो 1 से लेकर 100 के गिनती लिखबो तो के ठन डब्बा बनाना पड़ही, बता? 100 ठन। देखिए, अब कोई भी छोटे लइका ला भी अगर पूछ डारू ना तो तुरंत 2 मिनट में, 2 मिनट भी नहीं लगे, 10 सेकंड में जवाब दे देही कि 100 ठन बोल के। लेकिन यह सोचना पड़िस, गिनती ला देखिस, ओकर बाद बतात हे। ये है कि ये है, क्वेश्चन कुछ अलग ही करी, ओकर आंसर ही कुछ अलग दी। देख भाई, 1 से लेकर 100 तक बोले हों। हाँ। तो डब्बा डब्बा में लिखबे तो के ठन डब्बा बनही बोले? मैं 100 बोलते, फिर तो कुछ ना कुछ घुमा के फिर कुछ ऐसे कैसे होही भाई? सिंपल जवाब। सिंपल नहीं है, सीरियस। ऐसे कैसे हो जाही? अब अगला क्वेश्चन जब तोला मैं बतात हूँ, ठीक है? तो रुको संगवारी हो, सोचन देव, हर बार थोड़े बनाना तो दिक्कत जाथे। तो एक ठन बात बोलों, सब गांव के स्कूल आंगनबाड़ी में सुने हस वही भूत ऊत रथे, सुने हस ना? तो तोला भूत देखना है? और मैं रुक दिखात हूँ। ये दर्पण दिखत हे? हाँ। जा ना, वो दर्पण में देखबे तहन तोला पक्का भूत दिखही। सही बतात हों। जा ना, एक बार दर्पण ला देख ले, अगर तोला भूत नहीं दिखही ना, तो मैं आंगनबाड़ी ला छोड़ के चले जाहूँ घर तरफ। ठीक है? हाँ। सही में? हाँ। तो संगवारी हो, भूत देखे बर जात हे, आप मन भी देखो संगवारी हो, देखत रहो। नहीं, अरे उसने नहीं करे। नहीं। ते देख बोलते दर्पण में देख भाई, पाछू डहर ले नहीं दिखिस का? देखो संगवारी हो, भूत दिखत होही आप मन ला। ये अरे सबसे बड़े भूत। नहीं, वो तो दिखत। भूत की शकल दिखत हे। हाँ, यही तो हरे, दिखत होही संगवारी हो, हमन ला भूत, वही हरे भूत। तो बस संगवारी हो, अब का है, ज्यादा मस्ती मजाक करबो तो यह काम बुता नहीं करेगा, तो ओकर बर चलो आज के वीडियो बस यहाँ तक रहन देव। और हमन जाथन, हमन तो नहीं, मैं एके झन जाता हूँ, मोला गरियाबंद जाना है। का है, मोर दोस्त हरे गिरीश, सब झन जानत हो, जीके सीएससी सेंटर ओकर उरमाल में हावे। तो अब ओला छोड़े बर जाहूँ मैं ह गरियाबंद। तो बस यहाँ तक के वीडियो में बने रहो संगवारी हो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और आशा करता हूँ कि अब नवा हवो तो मोर चैनल ला सब्सक्राइब करहू, और जब भी मोर वीडियो आही तो तुमन देखहू और लाइक करहू मोर वीडियो ला। तो बस इतना ही संगवारी हो। हमर बुटकी ह, हमर लता गा कुछ बताही तो आप मन सुनो। चैनल सब्सक्राइब करो, लाइक करो। और ये ह संगवारी हो, सब्सक्राइब ला भी नहीं बोलत, सब चैनल ला सब्सक्राइब करो और सरकारी करो बोलने वाला रहिसे। तो चलो संगवारी हो, बस इतना ही। बोर लगिस तो क्षमा चाहथन गा।